एन संत महात्मा वर्णन केदे, मज पामरासी काय थोरपण पायी जीवान पायी बरी। वा, वा, वा। अबे तणु हमारो हरिभक्त परायण अनिल महाराज असोला असो सुंदर भजन गाय। रात्र भरेती राजूदास महाराज, नामदेव महाराज, हमारा वामन महाराज, विष्णु महाराज, असे सुंदर भजन गाय। लिस्टेवाळ्यान विनंती छ, लिस्टेवाळ्यान। जसे एक फर आप शेवटेर भजन छ, लास्टेर ई छ बारी। वा, वा। हमार सुभाष महाराज सुद्धा एक नंबर भजन गाय। हा, वा। रातेर महाराज एकेनी करतानी वो भगवंतेन प्रार्थना करतानी चालू भजनेन सुरुवात करा। सद्गुरुनाथ महाराज की। अवतार जेतालाल महाराज की। देवतुल्य वसंतराव नाईक की। महान तपस्वी रामराव महाराज की। गुरुदेव वामन महाराज की। गुरुदेव नामदेव महाराज की। अजस एक थांबो हो ना एक। करतानी भगवंतेन प्रार्थना करतानी चालू भजनेन सुरुवात करा। वा। रूढी आवाजोनी रे, छेन पावाजोनी रे। याडी धरमाळी रो नंदलाल, वाट जोव बाल गोपाल। वा, वा। याडी धरमाळी रो नंदलाल, वाट जोव बाल गोपाल। याडी धरमाळी रो नंदलाल। याडी धरमाळी रो नंदलाल। ए 11 वरसेरी भाया उमरेरे माई। वा, वा। ए लकडी वढायो बापेरी हाते माई। बोल, बोल। ए 11 वरसेरी उमरे माई, हा। लकडी वढायो बापेरी हाते माई। वा, वा। जोडी आवाजोनी रे सेना। हा। वा मेरे भाई। हो, भजन करो तानाजी। हा। रूढी आवजोनी रे, सेन पावजोनी रे। याडी धरमाळी रो नंदलाल। वाट जो बाल गोपाल। याडी पुतळा रो रामलाल। वाट जो बाल गोपाल। करतानी एक बंजारा समाजेम सेवा भाया जलमेन आयो, करतानी बंजारा समाजेन भजन कळो ना। हावनी। नी तो हवाल महाराज केतानी चले गे। हा, हा। आपलो बंजारा समाज रहना हमारा रान में, खाना हमारा पान में, आवसपनो कान में, आसो झाडी जंगल बिरवाळो समाज रा। हा वा। ए समाजेन। वा, वा। भजन कीर्तन काई छी कळो कोनी, पण ए बंजारा समाजे माई सेवा भाया जलमेन आयो। वा, वा। आणि सेवा भाया जलमेन आयो जना ती भजन पूजन कळो, भजन पूजन। पछू सेवा भाया। हा, हा। जलमेन आज सुद्धा आवच। वा, वा। पण वन याडी धरमळी। चावच, बाप। आणि बाप भीमा नायक लागच। वा, वा, वा। पण हमारी याडी धरमळी टीव्ही सिरियलेम गुंग छ। हा, वा। हमारो बाप भीमा नायक दारूर दकानेर धुंडरो छ। वा, वा, वा। सेवा भाया काई ठाले पाले घरेम जलमेन आळो छ काई? कोनी रा। सेवा भायान जलमेन लाय सारू याडी धरमळी चावच। आणि बाप भीमा नायक चावच। वा, वा, घरे माई भगवान जलमेन आवच, भगवान जलमेन। पण तू सेवा भाया कार्य काई किदो अविनाश? 11 वरसेरी उमरेरे माई बा। ए लकडी वढायो हातेरे माई, दोडी आवजोनी रे, सेन पावजोनी रे। याडी धरमणी रो नंदलाल। याडी पुतळा रो रामलाल, वाट जो। हो, करतानी ऊ सेवा भाया अनमोल कार्य करतानी चले गो, आगे चलते गोली। पीछे होते आवाज। पीछे होते आवाज, वते ताणू जते ताणू चांद सूर्या रेवाळो छ, उंदूर नामेर आवाज रेवाळो छ। हवा, हवा। करतानी वो सेवादास बापून प्रार्थना करतानी चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन सुरू। तोन तो हाक मारू सगुणा मावे। तोने बलाऊ जलमेवाळ माओ। जलमाए दे। वादाई रे ओ राय। ए पोसेवाळी माँ। ओ रे हाक मारू बासरेवाळी माँ। नवमी नागडरी वगाई रे ओ राय। ए जलमेवाळा माँ। हो, करताणी संत महात्मा वरण किदे, पहिला नमो शारदा, दुजा नमो गणेश। तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। तिसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। हा वा। करताणी ए 40 पावळी भेट अमोल गजानन जाधव, महाराष्ट्र पोलीस, ए याडीरो पोतो, ए याडीरो पोते सामुती 125 रुपया, हमार नानीन 125 वर्षे वेगे करताणी 101 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। भजन बोलणू करण करताणी भजन कच, करताणी भजन। हाव, हाव। करताणी संत महात्मा वरण किदे, कळा चुडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा कोणी मायबाप। हा वा। संत महात्मा वरण किदे, स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। आई बापा बिना भिकारी रे, वो घरे माईती याडी चलेगी। वा वा। करताणी भजन केरो जाग। अभी करताणी एक कवी गाताणी चलेगो। स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा विना भिकारी रे। करताणी एक संत महात्मा वरण किदे, कवी गाताणी चलेगो रे भिया। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवना आकार। वा वा। त्या तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी आई तू कष्टाच्या घामात। वा वा वा। कधी मिळेल मूठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविते काट्याचे फास। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवना आकार। ये जीवणेन शिल्पकार घडेवाळ ऊ याडी चलेगी रा। वा, वा, वा। आज 125 वर्ष वेगे, आज कुणसे बने बी कत, बेटी बी कत, खारी बी कत, पीरी बी। छेनी, मालम छेनी। केर भरोसो छेनी भिया। हा वा। करताणी चार बेटी, छो बेटा। हा, हा। वो याडी वासू धारो धार रोरे छा। रोरे छा रा। से मळ जाय, सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, माडी हवेली मळ जाय। वा, वा। पण भिया, ये घरे माईती याडी चलेगी रे। हा वा। लाखो रुपया दिने, कोटी रुपया दिने तो फेर मळेवाळ छेनी। करताणी भजन करोज भिया। काई रा? सुनी वेगी माडी हवेली, मार नायकण याडी। वा, वा। ए तारे वास्ता धारो धार रोवच तार बेटान बोडी। बोल, बोल। बंद वेगी घरेरी कवाडी नी राय। ए तारे वास्ता धारो धार रोवच, बंद वेगी घरेरी कवाडी। हो, भजन करो, सुनी वेगी मारी हवेली, ए मारी नायकण याडी। वा, वा। तारे वास धारो धार रोवया तार बेटान बोडी। वा। बंद वेगी घरेरी कवाडी, बंद वेगी घरेरी कवाडी। करताणी 40 भामेन कनीती प्रेम दाळो रमेश कनीराम राठोड, रेवाळो लिंबाळा तांडा। ए याडीरो जमाई मासा सामुती 21 रुपयार पारितोषिक आज। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भार आशीर्वाद, जे देरे छ उंदून सेवा भार आशीर्वाद, जे देरे कोनी जाळन जाळन खिसे मात घाल रेच, उंदून याडी सामकी मातार आशीर्वाद। चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। पण याडी, हा। ए मोर बेटी तोर केडी तारो छोड आई। वा। बोल, बोल। ए तारे नामेरो याडी गुण देख गाई। वा, वा, वा। बंद वेगी घरेरी कवाडी निया, सुनी वेगी। हा, हा। ए तारे वास्ता धारो धार रोवया तार, बंद वेगी घरेरी कवाडी। हो, करताणी तणी से मळ जाय रे तानाजी। हा। सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, माडी हवेली मळ जाय। वा, वा, वा। पण भिया, हा, याडी सरीक माया, याडी सरीको प्रेम जिवाळा, पुन्हा लाखो रुपया दिने, कोटी रुपया दिने तो फेर मळेवाळो छेनी करतानी भेन भाईन केरी छ। भाई रा। वीरा याडी यारा दावे रो उजू माने मा वीरा। वा, वा। ए याडी यारा दावे रो उजू माने मा। हा, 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 हा। ए वीरा याडी यारा दावे रो उजू माने मा मोवी। वा भाई वा। ए याडी यारा दावे रो उजू माने मा। वा मेरे भाई। वीरा तेरा दाना वेगे आपणे याडी ना वीरा। वा भाई वा, भाई वा। 15 दाना वेगे आपणी याडी ना। वा मेरे भाई। ए वीरा रे, वीरा रे, वीरा रे। वा, वा, वा। अरे, याडी यारा दावे रो उजू माने मा मोवी आई। ए वा, वा। याडी यारा दावे रो उजू माने मा। वा मेरे भाई। हो, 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 करतानी भेन ओ भाईन केरी छ, वीरा याडी हरदावरो मने मा। वा, वा। मोबी, हा, याडी हरदावरो मन करतानी 40 भामेन कनीती पेंदाळ हमारो भांजो अविनाश साहेबराव पवार, ये हमार भांजे समुती 101 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदुन सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद, याडी सामकी मातार आशीर्वाद। वा, वा। करतानी भजन के लागो भिया। हा, हा। सुनी वेगी मारी हवेली मारी। हा, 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 तारे वाजा धारो धारा रो। बन वेगी घरेरी कवा। ए, 13 दना वेगे आपणी याडी ना। वा भाई वा। कद बेटी वे याडी कुण सेवाने मा। बोल पट्टे बोल। तारे वाजू बेटी झुरा जानिया। बंद वेगी घरेरी कवा। हो, आज 13 दन वेगे हमार नानी कुणसे मने मी, एकत खारी वी, एकत पिरी वी। ओर भरोसो छेनी, एर सारू संत महात्मा वर्णन केदे भिया। हा, हा। स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा विना भिकारी रे। वा, वा, वा। खरे देव याडी बाप छे, याडी बापे सरीक भगवान कती छेनी। छेनी, छेनी। लाखो रुपया दिने, कोटी रुपया दिने। हा, वा। तो याडी बापे सरीक माया, याडी बापे सरीको जीवाळा। छेनी रे कती। हाव। फेर मळेवाळो छेनी करतानी गजानन गणेश पवार ये हमार भिया समुती 51 रुपया। वा, वा। नवनाथ साहेबराव पवार ये हमार भांजे समुती 51 रुपया। रवि साहेबराव पवार ये हमार भांजे समुती 51 रुपया। विनोद पांडुरंग पवार 51 रुपया। ये याडीर पोत वसंतराव नाईकेर लडी बोलणू करतानी विजय भीमराव पवार इंदूर समुती 21 रुपया। अरुणाबाई विजय पवार ये इंदूर समुती 21 रुपया। विष्णु विजय पवार इंदूर समुती 21 रुपया आणि पंकज विलास पवार इंजिनियर इंदूर समुती 21 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। हा नाईक साहेबेर अनिल महाराज लडी आज छोडतानी चलेगोच करतानी नाईक साहेबेर भजनेर लडी बोलणू करतानी 51 रुपया पारितोषिक आव। हा। करतानी संत महात्मा वर्णन केदे तानाजी। वा, वा। शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। गोमटी। हा, हा। याडी हुनकाई माता। वा। आणि फुलसिंग पिता शुद्ध विचारेर। वा, वा। याडी हुनकाई माता। आणि फुलसिंग पिता। आणि फुलसिंग पिता शुद्ध विचारेर रावी। वा, वा। जना याडी हुनकी माता न फुलसिंग पिता न संतती न र करतानी। वा, वा। याडी हुनकी माता न फुलसिंग पिता उमरीगडेर वारी किदे, उमरीगडेर वारी। कसे सारू? हा। संतती छेनी करतानी। जरूर। करतानी भजन करो छा। हा, हा। बापू तारी करपा रे। ए, हा। ए फुलसिंग नायके बापू तारी। ए वा भाई वा। ए करपा रे फुल। फुलसिंग नायक बाई। बापू तारी करपा रे, फुलसिंग नायक बा, बापू तारी। हा, हा, हा। करपा रे, फुलसिंग नायक बा। ए, लाडू तारी करपा रे। फुलसिंग नायक बा, बापू तारी। लग, लग, लग। करपा रे, फुलसिंग नायक बा। ए, फुलसिंग दादान देखूनी याडी। वा, वा। उमरी गडेरी वो तो कर दे देवारी। वा, वा। हांदेरी तारी करपा रे। फुलसिंग नायक बा, बापू तारी। वाह मेरे भाई। करपा रे, फुलसिंग नायक बा। हो, करतानी रघुनाथ साहेबराव पवार भांजे समुती, याडीरो पोतो, इंदूर समुती 21 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। पण फुलसिंग दादान हुडी याडीन संतती न करतानी। हा वा। उमरी गडेर वारी किदे। किदे, किदे। आणि उमरी गडेर वारी करेर बादे माई आवी। हा, हा। याडी हुनकाई मातान फुलसिंग पिता बामणालाल बापूर पगेम पडगे। वा, पडगे, आणि पडगे। बामणालाल बापूर पगेम पडेर बादे माई बामणालाल बापून केलाग, भगवान। हा, हा। मारो बंजारा समाज अंधकारेम छ। वा, वा। ए समाजेना। हा, हा। वदाळेम लाय सारू। वा, वा। असो एकच बेटा देयची केलागो गुंडा। वा। ओर नामेर त्रिलोकी लाग जाय झंडा केलागो। झेंडा। हा, हा। जना याडी हुनकाई माता। वा, वा। आणि फुलसिंग पिता असो रणसूर बेटा जलमेन मांगे, जलमेन। मांगे। हा, रघुनाथ साहेबराव पवार, इंदूर समिती, पारितोषिक आव, धन्यवाद। हा, कमलबाई विष्णु राठोड, रेवाळ बोरखेडी तांडा, हमारा वहिनी साहेब समुती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद, धन्यवाद। आपणे घरेर लिस्ट आवच कोनी? हाव। मकला आपण कधी छ काई लिस्टेम नाम। करतानी पछ याडी। हा, हा। मामा, बामणालाल बापू फुलसिंग दादान हुंडी याडीन काई केलागो? काई रा? ए याडी बेटा मांगी रे, बाजालाल ना, याडी बेटा। ए वा वा। ए मांगी रे, जेतालाल ना। बापू तारी करपा। हा, हा। फुलसिंग नायक बा, बापू तारी। वा नगारा। करपा रे, फुलसिंग नायक बा। ए, काई बेटा जलमे रे, गोरूरो भगवान, काई बेटा। ए भिया। जलमे रे, गोरूरो भगवान। ए बापू तारी करपा रे, फुलसिंग नायक बा, बापू तारी। वा मेरे भाई। करपा रे, फुलसिंग नायक बा। हो। आणि असो आशीर्वाद मळेर बादे माई ओ फुलसिंग दादार घरेर माई हाजू अनु छाजू नामेर बेटा दी जलमेन आये। जन्मेन आये, हा। वसंतराव नाईक साहेब। वा। आणि बाबासाहेब नाईक। वा, वा। दी बेटा जलमेन आजार बादे माई आवी। हा, हा। पूर्व प्राथमिक शिक्षण बालपणो रमतीम चलेगो, रमतीम जार बादे माई। जरूर, जरूर। देमा गुरु केताणी चलेगो तो सिकच सिकावच सिको राज घडावच सिके जेर साधे पोळी। वा, वा। आणि ओन खायेन घेर कचोळी। वा, वा, वा। ई वात दादा फुलसिंग दादा ध्यानेम लिदो आणि ध्यानेम लेताणी, हा, ओ, हा। फुलसिंग नाईकेर विचार लेताणी नाईक साहेबेन शाळा शिकाय, शाळा। शिकायो। पेत्ती रमती रमाडेर शिकाय जना। हा। नाईक साहेब। वा, वा। फुलसिंग दादा ओ नाईक साहेबेन गवली तांडेती उमरीगडेन शाळे मेलो, शाळे। मेलो। बापू चालो उमरीगडे नारा। वा, वा, वा। नायका चालो। बापू चालो। ए नायका चालो। बापू चालो। ए पाटील गणया देमले। वा, वा, वा। रुढी दाटो गवाली तारे ना बापू। नायका चालो रे। ए पाटील गणया देमले ना। बोल मामा बोल। रुढी दाटो गवाली तारे ना बापू। बापू चालो। हो, पूर्व प्रार्थना। प्राथमिक शिक्षण उमरीकडेन किदो, उमरीकडेती इटोली गामेम शाळा शिको। हा वा। आणि नील city high school Amravati माई पेलो गोरमाटी समाजरो छोरा 10वी पास आळो नाईक साहेब र। वा वा। सामाजिक विज्ञान संस्था माई 12वी पास वेगो। हा वा। सामाजिक विज्ञान संस्था माई 12वी पास वेजार बादे माई विद्या महाविद्यालयेन बीए पदवी किदो। किदो, किदो। आणि विद्या महाविद्यालयेन बीए पदवी करेर बादे माई बंजारा समाजरो छोरा। हा, हा। वकील बणो, वकील। गोरमाटी समाजेरो पेलो वकील वाळो नाईक साहेब रा। हा वा। पेलो नगराध्यक्ष वाळो नाईक साहेब रा। वा, वा। असो बेटा, ये बंजारा समाजे माई काम करतानी चलेगो, काम करतानी। न तो हमार नाना मामा उंदुन मानोन बर ये समाजेन, बंजारा समाजेन वकलडा बसारतानी कोरी कोर बाटी खराय कच। हा वा। उपरेती पाणी परावा। वा, वा, जरूर। वर दूरदर्शन माईती नाईक साहेब प्रत्येक समाजेम सहवास करेन जागा मेलगो। ई जर मंडप विया, हा वा। तो नाईक साहेबेर पुण्याई छ। वा, वा। ई जर मायपेम बोल रे विया, ई नाईक साहेबेर पुण्याई छ रा। तो नाईक साहेबेर पुण्याई छ। हा वा। हाव। नाईक साहेबेर पुण्याई छ। वा, वा। पण असो रणसूर बेटा जन्मेन चावच। संत महात्मा वर्णन किदे। काय रा? जननी ऐसा जनिये भक्त दाता सूर, नी तो वांझ मेरी मैया। हा, हा। मत गमा मोफत मकड़ा का नूर। वा, वा। याडी एकच रणसूर बेटा जन्मेन लावो, जते तणू चांद सूर्य आरिय, वते तणू तमार नामेर आवाज वेजाय। वा, वा। पण वन पेनेती रमती रमाणू लागच। हा, वा। करतानी तेमा गुरु केतानी चलेगो, सिकच सिकावच सिको, राज घडावच सिके जर साधा पोळी, वन खायेन घेर कचोळी। वा, वा। करतानी भजन कच, करतानी भजन। तारे लडकान पेन झेलाय याडी, आंग जाय दा, आंग जाय दा, बीडी घडाय दा। ए वा वा। तारे लडकान पेन झेलाय याडी। हा, हा। उसी लडकान पेन झेलाय। वा वा। ए, शिक्षण आई बडा तिसरोच डोळा। ए, शिकला शाळा मिटत याव कळा। ए भिया। ए शिक्षण आई बडा तिसरोच डोळा। बोल, बोल। ए शिकजो शाळा मिटत याव कळा। हा। वसी पेन हातेम झेलाय याडी। उसी लडकान पेन झेलाय। वा भाई वा। हो, उसी लडकान पेन झेलाय याडी। आंग जाय दा, आंग जाय दा, बीडी घडाय दा। एक जर बेटा पेनेती रमती रमलीदो नी अविनाश। हा वा। आणि एकना जर साहेब वेगो नी। वा वा। उंदूर बालबच्चार खायेम अन आपणे बालबच्चार खायेम फरक देख। हा वा। एखादी साहेबेर कर्मचारीर बालबच्चार गाल देखणो जस काय सेपेसरीक गाल बी आहे, सेपेसरीक। वा वा। हाव। हा वा। उंदूर बालबच्चान उठगे। हा, हा। हाव। दात घसलीदे। हा वा। की उंदूर बालबच्चान खायेन काजू आणि बदाम रच। वा वा। आपणे बालबच्चा, आपणो बालबच्चा गोदडी माईती उठलो। हा वा। आणि पेलो कच याडी मामा आये कोनी। हा वा। कुणसो मामा? डबल रोटी वाळो। डबल रोटी वाळो। हा वा। हाव। अतरा खाय खाय बदल छ वर सारू एकच बेटा शिका नाको। एकच बेटा जर साहेब वेगो नी, वा, वा, वा। सात पिढी सुकेम रच, सात पिढी। जरूर। हा। हवा। करतानी भजन करो छ। हुसी लडकान पेन झेलाय याडी। हुसी बाबलेन पेन। वा भाई वा। ए, शाळा शिकतानी बणिया मास्तर। ए वकील विय वजी डॉक्टर। वसी पेन हातेम झेलाय याडी। वा वा। हुसी लडकान पेन झेलाय। वा वा वा। हो, करतानी चालू से बावी भेट अरविंद खंडू पवार, ए याडीरो पोतो, इंदूर सामती 51 रुपया। और साथ साथ अभिषेक सुनील पवार, ए याडीरो पडपोतो, इंदूर सामती 20 रुपया। गजानन गणेश पवार, पोतो याडीरो, इंदूर सामती 51 रुपया। शांताबाई किसन राठोड, ए याडीरी बेटी, मार मोटाडी सामती 21 रुपया। और साथोसाथ बेबीबाई बेबिता ताई गजानन पवार, ए याडीर पोतबोडी इंदूर सामती 51 रुपया। मुक्ताबाई विनोद पवार, ए याडीर पोतबोडी इंदूर सामती 51 रुपया। सरुबाई पांडुरंग पवार, ए याडीर बोडी इंदूर सामती 51 रुपया। बालाजी रामराव राठोड हदगाव, ये हमारा राठोड साहेबे सामती 100 रुपया। विठ्ठल तारू राठोड रेवाळ उंबरदरी, ये मोठे बापे सामती 51 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। करतानी उंदून सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। टाइमेर बंद, शेवटी नानकासो एक भजन बोलदा। हाव। आणि आपले पूर्ण कार्यान पूर्ण विराम देदा। हाव। हाव, याडियो जसेक ध्यान देतानी सांभळो। सांभळो, एक अच्छा पेचो, एक विचारो। ए, छिचारो सांभळो। करतानी याडी वो भगवानेन मांगणी मांगरी छ आज याडी। चित्र आणि गुप्त। वा। चित्र आणि गुप्त दोई दरबारे माई याडी बेठी छ, याडीर आज दरबार चालू छ। हवा। आणि याडी वो दरबारे मो भगवानेन विनवणी कररी छ। कररी छ रा। आणि काई केरी छ रे तानाजी? काई रा? याडी स्वर्गेती आयो रे संदेश। हा, हा। बलाणो आयो रामेरो याडी। वा। स्वर्गेती आयो ए संदेश। बलाणो आयो रामेरो याडी स्वर्गेती। आयो ए संदेश। आयो रामेरो याडी। स्वर्गेती आयो ए संदेश। बलाणो आयो। ए भिया। याडी स्वर्गेती आयो ए संदेश। बलाणो आयो रामेरो याडी स्वर्गेती आयो ए संदेश। बलाणो आयो रामेरो। ए भिया। ए, 1 मिनिट दे दा मारे बेटाती बोलू तू। वा, वा, वा। ए याडी वो दरबारम केरी छ, भगवानेन विनवणी करी छ। वा, वा। अन वो भगवानेन प्रार्थना करतानी याडी केरी छ। काई रा? ए, 1 मिनिट दे दा मारे बेटाती बोलू तू। बोल, बोल। ए भाई, भाई, आजो रीजो सेन के दूजू रे भाव, बलाणो आयो। रामेरो याडी, स्वर्गेती आयो ए संदेश, बलाणो आयो रामेरो। हो, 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 हो। करतानी याडी वो दरबारेम केरी छ, भगवानेन मांगणी मांगरी छ अन भगवानेन केरी छ। हावा। 1 मिनिट दे दा मारे बेटाती बोलू छू। वा, वा। याडी वो भगवानेन केरी छ। 1 मिनिट दे दा मारे बेटाती बोलू छू। हाव रा। भाई, भाई, आचे रीजो समझान के दूजू रे बा, बलाणो आयो रामेरो। याडी स्वर्गेती आयो ए संदेश। बलाणो आयो रामेरो। करतानी याडी वो भगवानेन मांगणी मांगरी छ आणि भगवानेन मांगणी मांगरे बादे माई भगवानेन केरी छ, भगवान परमात्मा। हा, हा। मारे या जीवणे माईती फक्त मन या आयुष्य माईती 3 मिनिट दे दा। वा, वा। 1 मिनिट मांगी याडी बेटा सारू। वा। 1 मिनिट। बेटा सारू मांगी। बेटा सारू मांगी। वा, वा। दुसरो मिनिट केर सारू मांगच? करतानी भजन करोच। हा, हा। याडी स्वर्गेती आयो ए संदेश। ए, 3 मिनिट दे दा मारे बेटीती बोलू छू। वा भाई वा, भाई वा। 3 मिनिट दे दा मारे बेटीती बोलू छू। रसाळी दवाळी पामणी आजो के दूजू रे बा। ए, 3 मिनिट दे दा मारे बेटीती बोलू छू। वा मामा। रसाळी दवाळी पामणी आजो के दूजू रे बा। हो, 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 हो। आणि शेवटर क्षणे माई याडी ओ भगवानेन केरी छ। हाव। 3 मिनिट दे दा मारे बेटीती बोलू छू। वा, वा। जीवणे माईती। हा, हा। शेवटेर क्षणे माईती याडी भगवानेन 3 मिनिट मांगी। वा, वा। 3 मिनिट माईती 1 मिनिट बेटा सारू मांगी। वा, वा। बेटा उंदून समजान केलाग, भाई भाई आचे मिटे दाग रे तणी वागजो। वा, वा। दुसरो मिनिट या जीवणे माईती शेवटेर क्षणे माई। हा, वा। दुसरो मिनिट याडी बेटी सारू मांगी। मांगी, मांगी। 2.5 मिनिट दे दे मारे बेटीती बोलू छू। वा, वा, वा। रसाळी दवाळी पामणी आजो के दूचू रे बात। बलाणो आयो रामेरो। याडी स्वर्गेती आयो ये संदेश। बलाणो आयो रामेरो। वोन याडी कच भिया। वा, वा। हा? हा, वा। वोन याडी कच, फुलात फुल जाई छे, जगात प्रेम। प्रेम आई छे। याडी कन मायारो सागर छ रे भिया। छ, छ, छ। जना। हा, हा। तिसरो मिनिट भगवानेन केर सारू मांगली? केर सारू रा? ए 3 मिनिट दे दे बस्ती वाळेती बोलू छू। ए वा वा। 3 मिनिट दे दे बस्ती वाळेती बोलू छू। हा, हा। ए भूली चुकी पदरेम लेलो केन के दूचू रे बा। याडी स्वर्गेती आयो ये संदेश। हो, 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 हो। तिसरो मिनिट याडी वो वस्ती वाळे सारू मांगे। मांगी, मांगी। 3 मिनिट दे दे मारे वस्ती वाळेती बोलू छू। हा, हा। ए भूली चुकी पदरेम लेलो समजान के दूचू रे बा। बलाणो आयो रामेरो। बापू स्वर्गेती आयो रे संदेश। बलाणो आयो रामेरो। करतानी याडी वो जीवणे माईती 3 मिनिट मांगतानी चलेगी। हवा। करतानी टाइमेरो बंधन छ, करतानी भगवंतेन प्रार्थना करतानी भगवान। वा, वा। तार दरबारेम जे हमार नानीर आत्मा छ, आत्मान चिरकाल शांती देस आणि पुनरूपी असे पवार परिवारेन जन्मे लायस करतानी भगवंतेन मांगणी मांगतानी मारी पुरता कार्य समाप्त वेगो। वा। आणू आजला गोरी जाती तोना, आणू आजला गोरी रे। ए सेवालाल भाया रे। हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।